हमन निकल गे हन संगवारी हो मेला देखे जाए बर। तो सबसे पहले यहाँ पे आगी तापत तापत हमन खाथन सबसे पहले चना चाट, ओकर बाद हमन जाबो संगवारी हो मेला। बुधवारी में लगे हे मेला, 3-4 दिन से शुरू हो चुके हे संगवारी हो। तो फिर प्लान बनान जाबो करके, तो निकल गे हन हमन ह, और यहाँ पे पहुँच भी गे हन। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा लाइटिंग वाइटिंग लगे हुए हे और ए साइड से एंट्री हे, ओ साइड से एग्जिट हे। तो बीच में कटाथे संगवारी हो टिकट। तो टिकट कटाने के बाद फिर हमन निकल गेन संगवारी हो ऊपर। बहुत चढ़ के ऐसे जाबे संगवारी हो, तो नीचे में लगे हाबे मेला हर। तो चलो, आप मन बने रहो संगवारी व्लॉग में, जात हन हमन ह। फिर यहाँ पे संगवारी सोनू बोलिस कि चल तोर फोटो खींच देथों करके, तो फोटो खिंचात रहे संगवारी हो। फिर यहाँ पे एकदम उल्लू बनाए वाला गेम चलत हे संगवारी हो। यहाँ पे कोई प्राइज व्राइज मिले नहीं, मिलथे संगवारी हो, लेकिन एकदम छोटे छोटे प्राइज रहिथे, एकदम 50 रुपये एती रखे हावे, अउ कुछ गिफ्ट मिले नहीं। और सोनू खेलहूँ बोलिस त खेलत हे संगवारी, और अच्छा से होइस नहीं। तो देख सकत हो आप मन, बॉल वाला खेल हरे संगवारी हो। एक एक करके बॉक्स में जाही, फिर गिनती के अनुसार से जो गिनती में नंबर में लगे रही गिफ्ट, वो नंबर के गिफ्ट ह मिलही, ऐसे वाला कुछ हे। तो छोटे से मिले रही संगवारी हो। तो चलो, ये वाला खेल के तो हो गे पोपट पूरा। फिर हमन आगे बढ़ गेन संगवारी हो, सोनू भी मोर वीडियो बनात रहिस हे। फिर ओकर बाद अचार दिखिस संगवारी हो हमन ला बहुत, लेकिन मीठा मीठा टेस्ट रहिस त हमन नी लेन संगवारी। ओकर बाद हमन पिए हन बेवफा चाय और भूत बंगला भी जाबो कहत हन संगवारी। यहाँ नेहा मन का बोलथे, बड़े वाला आकाश झूला झूले बर जात हे संगवारी। मोला बहुत ज़्यादा जिद करत रहिस, मैं मना करेंव भाई, मोला बहुत ज़्यादा डर लगथे। फिर हमन एती आगे आगे रहेन सोनू और मैं। ओकर बाद संगवारी हो हमन झूलेन ब्रेक डांस झूला। मैं ब्रेक डांस झूला झूल लेथों कभी कभी, हर हमेशा नहीं, काबर कि बहुत डर लगथे संगवारी हो। तो यहाँ पे ना छोटे मोटे वीडियो भी बना लेहों मैं ह। और सोनू पहली बार झूला संगवारी, ओला भी डर लगथे। हमन झूला झूलबे नहीं करन कहीं जाथन त, लेकिन ये वाला झूला थोड़ा ठीक लगथे तो झूल ले हन। तो बस संगवारी हो, आज की वीडियो में अतना ही, मिलबो दूसरा व्लॉग में। और मिनी व्लॉग हमन के कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू, और वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।